आप सभी लोगों का स्वागत है हमारे वीडियो में। और आप लोगों के एक पति पत्नी का नोकझोंक बहुत ही चुटकुला नाच गीत सुनावत है। कमाल कइले बा हो कमाल कइले बा हमर पियावा संवरका। कमाल कइले बा हमर पियावा संवरका। कमाल कइले बा कमाल कइले बा हो कमाल कइले बा हमर पियावा संवरका। कमाल कइले बा हमर पियावा संवरका। कमाल कइले बा। पहिले खियावत रहले दाल भात चोखा। पहिले खियावत रहल दाल भात चोखा। पहिले खियावत रहल दाल भात चोखा। हर दूध रोटी सान के तैयार कइले बा। अरे दूध रोटी सान के तैयार कइले बा हमर पियावा संवरका। कमाल कइले बा हमर पियावा संवरका। कमाल कइले बा। कमाल कइले बा हो कमाल कइले बा हमर पियावा संवरका। कमाल कइले बा हमर पियावा कमाल कइले बा। पहिले सुतावत रहले टूटही खटियावा। पहिले सुतावत रहले टूटही खटियावा। टूटही खटियावा हो टूटही खटियावा। अब तई पलंग पर गद्दा तैयार कइले बा। अब तई पलंग पर गद्दा तैयार कइले बा हमर पियावा संवरका। कमाल कइले बा हमर पियावा संवरका। कमाल कइले बा। पहिले तई मारत रहलै जोटावा उखाड़ के। लास्ट वाली लाइन बहुत ही जोरदार है कि पहिले तई मारत रहलै जोटावा उखाड़ के। पहिले तई मारत रहलै जोटावा उखाड़ के। अब तई केसिया में गजरा तैयार कइले बा हमर पियावा संवरका। कमाल कइले बा। पहिले तई सुनत रहलै माई भौजाई के। पहिले तई सुनत रहलै माई भौजाई के। अब तई
अल्लाह